कि जिण दिन थारो ब्याव होई, थारी पत्नी ने थूं घरे लेन आई और मेहमान सब बिखर जाई, थारे पति पत्नी रे मिलणे री पहली रात होई, थारी पत्नी महलों रे मों थारो इंतजार करती होई, यानी म्हारे पति देव आवे और मैं म्हारे हाथों हूँ गळे रे मों माळा पहराऊं और चरण स्पर्श कर और धोक दूं हाथों वोने जको भोजन कराऊं। वा खुशी खुशी आपरो इंतजार महलों रे मों करी, आप रवाने हो और मार्ग रे मोई एक सांप आपने खाई और खावतो ही आप खत्म हो जाओ। लड़के रे एकदम चेहरे रो रंग चेंज हो गयो। हे भगवान, आ मौत म्हारो ब्याव थोड़ो ही आई, आ तो म्हारी मौत आई। अब लड़को झुर्र झुर्र है जको रोवण ढूको। वे कह रे काला रोवे को? जेड़े सोतोड़ो यमदूत है, वो ही मोळो मोळो बैठो। वे तीन यमदूत बोलिया, थारे कहूँ गने में नेड़ो लागे और थूं है जको कीकर रोवे भाई, मोळो मोळो कीकर बैठो? के मोळो मैं तो ईं जी बैठो हूँ। के ईं को बैठो नी, थारे कहीं न कहीं है।